सब संतन की जय। तो नित्य आणि निमित्त। हा। आजेरो जो कार्यारो निमत छ। वा वा, निमतेती कार्य वच र। छ कोनी काई? हवनी। कैलासवासी सोनाबाई रामचंद्र जाधव। वा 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 वा। ए याडीन जाताणीन आज 12 दन वेगे छ। वेगे, वेगे र। आणि सवार तेरवीरे निमित्तेती कार्यक्रम ये ठिकाणी ऊपर आयोजित करणे मा हुयो छ। वरे वा वा वा। ए याडीर। हा, हा। कार्या घडान लायवाळ। वा। ओर छो बेटा बळीराम रामचंद्र जाधव। हा, हा। बाबू रामचंद्र जाधव। वरे वा वा। लिंबा रामचंद्र जाधव। हव। परसराम रामचंद्र जाधव। शाबास। आणि उत्तम रामचंद्र जाधव। वा, वा, वा। आणि विठ्ठल रामचंद्र जाधव। हव री, हव। असे छो बेटारो कटमाळो। वा, वा, वा। आणि दी बेटी। हा, हा। सीताबाई लिंबा राठोड। वरे वा। आणि धुराबाई। हा। अशी दी भेन, दी भेन आणि छो भाई। ए से परिवारे माईती याडी छोडताणी चलेगी छ। वा। ए भजनेन चालू वेरांगच याडीरो बेटा। हा, हा। बळीराम रामचंद्र जाधव। वा, वा, वा। ए याडीरे बेटा समती आपणी भजनी मंडळीने 51 रुपया आवचो दिनो छे खातेती सेवाभाई समकेट जेताभाई रकाड बनेन सकेती। वरे वा, वा, वा। आज वाट चाल, आज करणार। करण खियर छ। हवनी। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। बोला। निर्विघ्नं कुरु मे देव रे सर्वकार्येषु सर्वदा। वा, वा, वा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। वरे वा। गुरुर्साक्षात् परब्रह्म रे तस्मै श्री गुरुवे नमः। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। तोन हाक मारू सगुणा। चराचरेम वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ति। वा रे वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज। हव रे हव। सुके कटान हरी करेवाळ नायकड़ा वसंतरावजी नायक। शाबास। जन्म देन दुनिया दकाळेवाळ तम से माय बाप। वा रे वा वा। तमारे शेरे चरणेर माई नतमस्तक हेताणी कार्यान सुरुवात करू छु भाईयो। खबरी। कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा। छेनी, छेनी रे। कुणसो दन कसो आव जाय। वा रे वा। ए जीवनेरो काई भरोसो छेनी। छेनी रे। एक क्षणिक जीवन छ। वा वा, क्षणभंगुर छ। छ कोनी काई? हव रे हव। एक क्षणिक जीवने माईती। हा, हा। याडी। चलेगी, चलेगी। आयुष्य जगन चलेगी। वा रे वा। ए याडीरो आयुष्य र कच मामा। वा रे वा। 105 वर्षेर डोकरी रई। शाबास रे, आंग जुने मनक्या टिके। छ कोनी काई? अब तो छो बेटान जलम दिनी, ए दी बेटी आणि छो बेटा। वा रे वा वा। अवडा मोटो कटमाळो। हावनी। छो भाई दी बेटी। हा। आठ भाई भेन। वा वा। असो सुंदर परिवारेन जन्म देताणी वेल मांडवान लगान चलेगी। चलेगी, चलेगी। 105 वरस जगन चलेगी। वा रे वा। आचे तरीकाती अवडा कार्य घडान चलेगी, कार्य घडान। चलेगी। कोनी काई? हा। 28 तारीख। वा। 12वा महिना, हवा। 2023। हा, हा। ए परवेर ऊपर याडीर प्राणज्योत मावलगी। हव रे, अंधारो वेगो। गुरुवार दन र। वा, वा। 10:30 र टायमिंगेम। वा रे वा। ई याडीरो देहे माईती आत्मा चलेगो। आत्मा निकळन चलेगो, आत्मा निकळन। चलेगो। सेवा भाया नावडी जे प्रार्थना करे छे मोतीवाळा। वा। तारे सामू हमारे याडीर एक जीवात्मा आयच, हमार सोना याडीर जीवात्मा तारे दरबारेर माई आयच। हावनी। ए सोना याडीर जीवात्मान त्रिकाल शांती लाभेद, शांती। लाभेद। घडी घडी लगाऊ तारो ध्यास सेवा रे दास। पुरी कर मारी आस सेवा रे दास, पुरी कर मारी आस। घडी घडी लगाऊ तारो ध्यास। सेवा रे दास, पुरी कर मारी आस, सेवा रे दास, पुरी कर मारी आस। संसार बंधन बंधनेम पडो। ओ माहिती तारे सामू मन जाडो। जाडो, ओरे माहिती मन तारे सामू जाडो, जाडो, ओरे माहिती मन तारे सामू जाडो। मजबूत कर विश्वास। सेवा रे दास, पुरी कर मारी आस, सेवा रे दास, पुरी कर मारी आस। घडी लगाऊ तारो ध्यास। सेवा रे दास, पुरी कर मारी आस, सेवा रे दास, पुरी कर मारी आस। संसार बंधन बंधनेम पडो। ओ माहिती तारे सामू मन जाडो। जाडो, ओरे माहिती मन तारे सामू जाडो, जाडो, ओरे माहिती मन तारे सामू जाडो। कर विश्वास। सेवा रे दास, पुरी कर मारी आस, सेवा रे दास, पुरी कर मारी आस। एक एक दन मारा भी लागे कमी। मत कर घालू प्रभु तारे नामी। नामे, मत कर घाला रे प्रभु तारे नामे। जीवन भी वाळो। दास सेवा रे दास, पुरी कर मारी आस, सेवा रे दास, पुरी कर मारी आस। करन प्रभु सेवा भाया, हा। तन घडी घडी ध्यास लगाड रे छा। बारी बात ध्यान कर रे छा र। आसा पुरी करेस। हवनी। छ कोनी काई? हा, हा। ए संसार बंधनेर माई पडे भेरे छा। वा रे वा वा। संसारे माईती बाहेर निकळे सारू। हवनी। संसार बंधन बंधनेम पडो। वा, वा, वा। ओरे माहिती तारे सामू मन जाडो। हा, हा। संसार बंधने माईती गुतान पडेचा। तारे सामू आवा करताणी केरेचा। केरेचा, पण लार मायारी डोर खेचरी छ। खेचरी छ। आंग तार समाय देरी कोनी। कोनी रे। हे प्रभु। हा, हा। एक एक दन मारा भी लागे कमी। प्रभु तारे नामे। नामे। प्रभु तारे नामे। जीवरा भी वालो नाथ। सेवा रे दास पुरी कर, मारी आस सेवा रे दास पुरी कर, मारी आस। धन्य सुखधारी तारी महिमा निराळी। चरणा उभो कर रखवाली। वाले, चरणा उभो मन कर रखवाले, वाले, चरणा उभो मन कर रखवाले। सेवा रे दास पुरी कर, मारी आस, सेवा रे दास पुरी कर, मारी आस। हात जोडताणी करो विष्णु दास। आज ताराती मन पधारे मले। मलेस, आज ताराती मन पधारे मलेस, लेस, आज ताराती मन पधारे मलेस। सेवा रे दास पुरी कर, मारी आस, सेवा रे दास पुरी कर, मारी आस। ए प्रभु सेवादास। हा। अच्छे तरीकाती पदरेर माई ले। लेस रे ले। तारे चरणेर माई नतमस्तक वेरे छा, नतमस्तक। वेरे छा। छ कोनी काई? हा। मामा। वा, वा। ई याडी। चलेगी रे। चलेगी। हवनी। सेन दुख पडगी, सेन दुख। पडगी। घरदार सारी ठालो करन चलेगी, ठालो करन। चलेगी। आंगणो सुनो करगी, आंगणो सुनो। करेगी। ए घर ठालो आंगणो सुनो रे मारी नायक याडी। बोल, बोल, बोल। राजगुचारी वाडी। सुनी हवेली वाडी। घर गोदा जोडी। ए भजनेन सांभळताणी। हा। भीमराव रतन राठोड। वा, वा, वा। ए हमारे प्रेमी सामती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया आवछ। शाबास। ओ दिनेश खातेती सेवाभाई सामकी याडी, जेताभाई रकाड वनेन सके। हव रे हव। ओने सातोसात। हा। बंडू मिठू राठोड। ए हमारे प्रेमी सामती, वा, वा, हमारे भजनी मंडळीन 51 रुपया आवछ। ओ दिनेश खातेती सेवाभाई सामकी याडी, जेताभाई रकाड वनेन सकेती। हा। करताणीन। वा। ए घर ठालो आंगणो सुनो रे मारी नायक याडी। गुजारी वाडी, सुनी हवेली वाडी। घर गोदा जोडी। ए 28 तारीख गुरुवार। याडी मारी चलेगी सेन छोडन। बोल, बोल, बोल। कत चलेगी कतारी सान। ए मारी नायक याडी। ए घर सुनो आंगणो सुनो, ए मारी नायक याडी। घर गोदा जोडी। ए भजनेन सांभळताणी। हाव। बाबू रामचंद्र जाधव। वा, वा, वा। ए याडीरे बेटा सामती हमार भजनी मंडळीन 101 रुपया आवछ। शाबास। ओ दिनेश खातेती सेवाभाई सामकी याडी, जेताभाई रकाड वनेन सकेती। अरे वा, वा। करन भजन कछ मामा। हवा। ए या। हा। घर ठालो करगी, आंगणो सुनो करगी। करगी, करगी। घर ठालो आंगणो सुनो रे मारी नायक याडी। वा, वा। वर पर देखू चारी वाडी, ए सुनी हवेली माडी। हवनी। ए कुकरन गन गोदा जोडी लिया। ए या। हव। छो बेटारो कुटुंब। हव रे हव। अबड़ा भलो नाती पोत आबळ गोबळ। हा। कुकरन छोडगी ये। छोडगी, छोडगी। छ कोनी काई? हवनी। सारी घर ठालो करन चलेगी। चलेगी, चलेगी। छ कोनी क? हा, हा। ई परिवारेन दुख पडगी, परिवारेन दुख। पडगी। ए 28 तारीख गुरुवार दन। ए याडी मारी चलेगी सेना छोडन। बोल, बोल, बोल। कथा चलेगी कथारी सान। अरे मारी रे गायोड़ी। ए बराबर देखू याडी मारी रे सोनी हवेली मारी। ए कुकरन गण गोदा जोड़ी लिया। अन बेटा रोवाचा धारो धार। मारी याडी रो तुडगो आधार। कथा चलेगी, कथा बेसागी। मारी रे गायोड़ी। बराबर देखू चारी गाड़ी, सुनी हवेली मारी। कुकरन गण गोदा जोड़ी लिया। ए बळीराम बाबूराव रो धारो धार। ए लीबा परसराम रो तुडगो आधार। काई उत्तम मने माई झुआए। मारी रे गायोड़ी। बराबर देखू चारी गाड़ी, सुनी हवेली मारी। ए कुकरन गण गोदा जोड़ी लिया। ए विठाला भिया कर हळ हळ। बोल, बोल, बोल। अशी मारी याडी मळेनी पर। बोल, बोल, बोल। कथा चलेगी, कथा बेसागी। ए मारी रे गायोड़ी। ए बराबर देखू चारी गाड़ी, सुनी हवेली मारी। गण गण गोदा जोड़ी लिया। ए भजने समलतणी। हा। गोविंद रामा चव्हाण। वा। ए हमारे प्रेमी समती, हमारे भजनी मंडळीन 51 रुपया छो दिनी। शाबास। सेवा भाई समकी अडी जेता भाई रकाड बने। वा रे वा, वा, वा। करण खेर से मामा। हा। ए छो भाईर जोडी र। वा रे वा। ए भाई। हवनी। याडी दकारी कोनी आखीती। कोनी रे, कोनी। याडी छोडताणी चलेगी। हा, याडी नामेर। साधु संत के लागे माय बापो। हा। स्वामी तिन्ही जगाचा आई विने भिकारी। छ रे छ। छ कोनी काई? हवनी। याडी अब देखेन मळेवाळ छेनी। केनी छेनी र। दुनियार माई। से मळ जाय। सब काई मते मळ जाय। सोनो, चांदी, हीरा, मोती, गाडी, माडी सब मळ जाय र। छ कोनी काई? पण याडी मळ। ये हमारो बळीराम भिया। हवर। बाबुराव भिया। हा, हा। लिंबा भिया, परसराम भिया, उत्तम भिया आणि विठ्ठल भिया। वा, वा। ए छो भाई बटेल वतरा सेवा तेर कमाई कर लिए। कर लिए, कर लिए। सोनो, चांदी, हीरा, मोती से कमा लिए। वा, वा। पण याडी कमातो आहे। अब ये हमारे सोना याडीन कमातो आहे वाळो छेनी। छेनी र। सोना याडी मळेवाळ छेनी। छेनी, छेनी। पिसाती सेवा ते मळ जाय। मळ जावच। पिसाती याडी मळेवाळ छेनी, याडी मळेवाळ। छेनी। कारण ई नट करताणीन ए मनक्या। हा। ई जीवन मळमळायचं लक्ष 84 योनी कोटी कोटी फेरा तेव्हा लागे वारा मानवाचा. हव रे, हव। नटकरण जीवन मळमळायचं। मळच र। आणि हवनी। बडे भाग्यती मळोच रे। हा। छ कोनी काई? वा रे वा। याडी बाप बडे भाग्यती मळच। मळच, मळच। अरे पत्नी पसंतीती मळ जाय। हवर। पण याडी मात्र भाग्यती मळच, याडी मात्र भाग्यती। मळच। कारण मामा। हा। सोनो कमाया भिया, चांदी कमाया, सोनो कमाया भिया, चांदी कमाया। सोनो कमाया भिया, चांदी कमाया, सोनो कमाया भिया, चांदी कमाया। बंगला न गाडी रे, कोनी मळ बाप याडी। बोल, बोल, बोल। ए कमालिया बंगला न गाडी हो, कोनी भजने सांभळताणी भीमराव रतन राठोड, रेवाळ घरगाव तांडा, ए हमारे प्रेमी सामती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया आवछ। हा। ओ दिने जे खातेती सेवा भाया रखाड बनेन सकेती। वा, वा, वा। सिस्टम वाले, ह्या माईकला थोडासा आवाज द्या। आवाज दे रे। वरच्या माईकला आवाज द्या। जरा, जरा आवाज दे। Hello. Hello, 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 okay. Hello. करण की छ सज्जन हो। हा, हा। खेतवाडी, बंगला, माळी, गाडी, घोडी, हवेली, सब काही मते कमा लिया। वा, वा, वा। पण याडी बाप मळेवाळ छेनी रे। मळेनी काई, पिसाती मळेर वस्तू छ काई? कोनी काई? हवनी। पिसाती मळेनी। गाडी लेल्या, पिसाती माडी बांधल्या, पिसाती साडी लेल्या। गाडी लेल्या। गाडी, माडी, साडी, माडी, हवेली, खेतवाडी, बळद जोडी से खरेदी पिसाती करल्या। करल्या। पण पिसाती याडी बाप मळेनी रे। मळेनी, मळेनी। अबे छोई भाई हेताणी जर विचार किदे। हा, हा। ए खूप आचे घराणेर मनक्या छ। छ, छ। ए जाधव परिवारेर मनक्या। वा रे वा, आचे मनक्या। छोई भाई खूप आचे विद्वान छ, से हेताणी जर विचार किदे। छ, छ। कोट्यावधी रुपया आपण देना का? पण सोना याडीन होटो लावा। आपले समूह जाधव छ, पण मळेवाळ छेनी रे, मळेवाळ छेनी। हा बर। मामा। हा। करण। वा। ए जतेताणी दकारेच वतेताणी येनेर सेवा करला। करला, करला र। पुन्हा लारती काही छेनी। छेनी रे, काही मळेनी। छ कोनी काही? हा, हा। ए प्राण्या। वा, वा। मायेचा बाजार छ। छ रे छ। मायारो बाजार छ, पुन्हा काही मळेवाळो छेनी। छेनी रे छेनी। छ कोनी क? हवा। जतेताणी ये खावच वतेताणी खरावा। खरावा, खरावा। येनेर सेवा करला। करला। येनेन धोकला रे। धोकला रे। येनेन छातीम गोकला। वा रे वा। हम धोकाछा खरा। मरजार बाद। छ कोनी काही? हव, जीवते जन धोका रे। जीवतेन ठोकरेछा अन मरे मर्यान धोकरेछा। हमारा उलटो खेळ छ। उलटो छ आपणे गोरमाटीरो। जीवतेन धोकाछा। जीवतेन ठोकरेछा। जीवतेन ठोकाछा। भाटार दवेन धोकरेछा। भाटान जान धोकाछा बडा। पण एवढी हानु करेनी। जना डोकरी घी खाव जन चमचा भरो कराई घी खरावनी नी आता। तू सांभळो काई, 105 वर्ष डोकरीन बचावणं म्हणजे जोक छ काई? कोनी, एवढी याडी बापेर सेवा आज तक करीस। हा, करण डोकरी टिकिया बेताणी। देखनी ये दकारे जको बी याडी बाप अगदी ओनेर चेहरा सामू देखते बराबर येनेर सोई साई दकारीस। अव बोडी राजेम कशी याडी नेन भुऱ्या घाल घालन बेटी। छ कोनी काही? हा। येनेर कानकळाशी ठीक दकारीस। एक छ बोडी रुकुनी सटाफटान मेलेली बोडी कररीच म्हणून घर बसा। येनेर सोई साई आज दकारीस करण वो आची छो। टापटीपण आज छ। बापू ओनेर तब्येते रुपेन तोन कळरो कोनी काय? अरे वो चेहरा पर्यंत किती याडी नेनी आचे छ, बोडी आची सांभाळ। सेवा एवढी बेटा बोडी आचे कर रे डोकरी। जोरेम चालू, नंबर 1 चालू। छ कोनी काही? हवनी। एवढी प्रेम छ रे। हव, जाधव परिवार भारी छ, आपणे समूह जाधव पण निवळ वेंडे छ। कोनी, कोनी। ये जाधव खूप आचे छ, विद्वान ये जाधव नंबर 1 छ। छ कोनी काही मामा? हव। एवढी प्रेम छ। प्रेम छ। एवढी जटाळी दरवाळी रो एकेमेकर प्रेमेती रच, मिठी दाखे रच एके। आबाल दिटे कोनी काही, जटाळी दरवाळी एके ठामेम खारी, मग कमाल केतो मको यात एके ठामेम जटाळी दरवाळी खारीच बा। कवडा जीव छ ओनेरो। काय जीव छ बा, आपणे सामू एकेमेके नजर भरून देखे। आपणे सामू एकेमेकेती बातू पड जावछ। हा। एवढी जटाळी दरवाळी एके ठामेम बेसन खावछ रे। एके ठामेम खरीन, एके ठामेम दोयेन धोरी हिशे हिशे ती। छ कोनी काही? खबर? करण कियर छ? हा, हा। याडी माळाचा रे बाळ भागेती, याडी माळाचा रे बाळ भागेती। याडी माळाचा रे बाळ भागेती, याडी माळाचा रे बाळ भागेती। याडी भाग्यती मळच रे। मळच। जना तो नानक्या साहेब तो जन कोळ लाडेती, कोळ लाडेती खराई रे। खराई रे, खराई तार मुंडे। जना तो जन्मो जन माशेर गोळा वेतो रे, आवडा कोज वेतो रे। वेतो रे, वेतो तो रूपांतर किदी र। मनक्यारो रूप, माशेर गोळा माईती मनक्याम रूपांतर किदी याडी। हव रे, हव। जना मामा। हा। तारो लांबो लच मातो येतो रे, आवडा बोलो। मार ढोलकी वाळो लांबो झडप मातो काई याडीवर ढोलकी वजाय मार। लांबे मातेरो किये करन डोकरी ठोकन ठोकन गोटी असो मातो करनाकी। मार विकी कला को ढोलकी वजान जाय, लांबे मातोर कर हाशी एक शे करतानी ठोकन ठोकन आकरे। मिना सवा मिना दळिया खादी बडाऊ। बाटी पाणी ती चुरून बाटी खादी कोनी रे। खादी रे। तार सारू रे, तार सारू। छे कोनी काई मार छोरा कांजेन लग जाय, कडेन लग जाय। हागेन लग जाय। पेटेम दुखी। स्वतः पेटेन भूक रेगी। भूक रेगी, पाणी ती बाटी खादी रे। बेटा, तार सारू कवडा सणगार कीदी रे। तरी याडी बापेर उपकार फेडरो कोनी। छे कोनी काई अतराच कोनी रे। हवा। तू जन्म जन तार नाक जको नकटीच वेती रे, होते रे सुटरी ती। तेल लगान लगान कस निक दिन सुन। ये याडी तेल लगाडन लगाडन ठीक दलस ना करनाकी, मार छोरा नकटो कोई न केनो। मार छोरान ढोलकी वजावच कला को नकटो ढोलकी वाळा की हाशेलो कर काई ठीक दलस कीदी रे। अतराच कोनी रे, तार कान हन वते रो चुट रे ते रे। तार करा जास, करा जास करनाकी तेल लगा लगान, तेल लगा लगान। कवडा सणगार कीदी याडीवर उपकार फिटेवाळो छेनी, उपकार फिटेवाळो। छेनी। करन भजन कछ। हा। याडी माळाचा रे बड भागेती, याडी माळाचा रे बड भागेती। याडी माळाचा रे बड भागेती, याडी माळाचा रे बड भागेती। कोळेरी गोळा कराई लाडेती, कोळेरी गोळा कराई लाडेती। कोळेरी गोळा कराई लाडेती, कोळेरी गोळा कराई लाडेती। दूध पराई नवनाळी रे, कोणी मामा बयाडी। बोल, बोल। मालिया बंगला न गाडी रे, कोणी मामा बयाडी। ए मालिया बंगला न गाडी रे, कोणी मामा बयाडी। वारे, वारे, वारे। ए मालिया बंगला न गाडी रे, कोणी मामा बयाडी। याडी लगासीनी तारो बाप नारायण, याडी लगासीनी तारो बाप नारायण। ए याडी लगासीनी तारो बाप नारायण, याडी लगासीनी तारो बाप नारायण। देवळा मेरी गादी मला गेला जान, देवळा मेरी गादी मला गेला जान। ए देवळा मेरी गादी मला गेला जान, देवळा मेरी गादी मला गेला जान। सेवा करला थोडी थोडी रे, कोणी माळा बापा याडी। बोल, बोल, बोल। कमालिया बंगला न गाडी हो, कोणी माळा बापा याडी। ए कमालिया बंगला न गाडी रे, कोणी माळा बापा याडी। वारे, वारे, वारे। ए कमालिया बंगला न गाडी रे, कोणी माळा बापा याडी। याडी लक्ष्मी छन बाप नारायण छ रे। छ रे छ। लक्ष्मी नारायणेर जोड घरेर माई छ। घरे मत छनी रे। अन आज हम धुंड रेछा, धुंड रेछा, कत लाभिये, कत लाभिये, देव लाभिये, देवेन धुंडते हिंड रेछा। कत धुंड, देव धुंडावच काई? छ कोनी काई चारी धामेम देख रेछा। हा, घरे मत। अरे चार घरेम चारी धाम छ। याडीर दीपक। छ कोनी काई? बापेर दीपक। ये चार धाम घरेर माई छ। घरे मत छ रे वेंडो। तरी हम देव धुंड रेछा। तरी धास रेछा। छ कोनी काई? हवनी। कारण साधू संत के लागे, माय बाप ते केवळ काशी, ते न जावे तीर्थासी। वा, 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 वा। याडी बाप काशीरो स्वरूप छ। छ, छ। तीर्थेन जायेर गरज छेनी, तीर्थेन जायेर गरज। कोनी काई मामा? हा। ए याडी सारू। वा। देख, बेटी दोई बेटी धारो धार रोवरी छ। रोवच, रोवच। 12 दनेर आखीर माईती आसू खंड छेनी, आसूरो पूर चालरो छ। चालरो छ रे याडी सारू। हमार सीताबाई। हवरे। आणि धुराबाई दोई भेने। हा। याडी सारू धारो धार रोवरी छ, धारो धार। रोवरी छ। आणि छोई भाईन केरी छ रडिया। याडी हार दावच रे। याडी हार दारी छ, याडी हार। दावे छ। वीरा याडी हार दावा रे, धारो धार वीरा। वीरा याडी हार दावा रे, धारो धार। वीरा याडी हार दावा रे, धारो धार वीरा। याडी हार दावा रे, धारो ए मोबी वीरा। हा, हा। याडी हरदारी छ। हव रे, हव। ए भजनेन सांभळताणी। हा। याडीरो बेटा। वा, वा। परसराम रामचंद्र जाधव। शाबास। ए हमारे परसराम बापू सामती हमार भजनी मंडळीन 101 रुपया आवछ। वा। ओ दिनेशे खातेती सेवा भाया सामकी याडी जेता भायारा कार्डवरेन सकेती। हव रे, हव। ओ दोई भेने। हा। छोई भाईन केरीच। केरीच, केरीच। ए विरणिया। वा रे वा। याडी हरदारी छ, याडी हरदारी छ। हरदावत रे, हरदावत। धार रावणी आवरी छ। हव रे, हव। क्रोध कररी छ ए या। हा। कत चलेगी? वा। जरी हमारी याडी। हवनी। ए हमारे सीताबाईर घर पामणी वेताणी जर चलेगी वेती। वेती, वेती। एवढी ती हमारा बळीराम भिया फोन लगा देतो। बाई, याडी। एवढी ती हमारा बाबू भिया फोन लगा देतो, लिंबा भिया फोन लगा देतो, बाई। वा। याडी ओवडी पामणी आईच। आईच, आईच। याडीन चार दन पामणचारी खाले द। खरा परान। याडीन खरा परा द चार दन। वाट लगाड द रे। याडीन पामणचारी करताणी याडीन होट वाट लगा द। हवनी, हवनी। एवढी ते हमारो भिया फोन कर देतो। हा। एवढी ते हमारो उत्तम भिया फोन कर देतो। हवे। बाई सीताबाई। हा। याडीन पामणचारी वेगी तो याडीन होटो वाट लगा देस। हव रे, हव। पण अब कत फोन चाले वाळो छ। अब मत पडगो। याडीरो phone switch off वेगो। वा रे वा, बंद पडगो। याडीरो टावर बंद पडगो, याडीरो नेटवर्क मळेनी याडीन। वा रे वा, फोन बंद पडगो। याडी अनंतेर माई विलीन हेगी, अनंते विलीन। वेगी। याडी अब त काय वाळ छेनी, याडी त काय वाळ। छेनी। कतराई धुंडे तो याडी लाभेन काम छेनी, लाभेन काम। छेनी। छ कोनी काई? हा। करताणी मामा। वा, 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 वा। से मळ जाय। से मळच। पण याडी बाप मळेनी रे। मळेनी, मळेनी रे। मळेवाळ छेनी। छेनी रे, मळेनी। मोटो एक वटवृक्ष हेतो, मोटो झाड हेतो। वा, वा। ए झाडेरे छेंडीर माई छो भाई आणि दी भेने जर आताणी बेसगी। बेस जाव। कवडाई ई हमारी याडी सोना याडी 105 वर्षेरो वयोवृद्ध वेणो। हवनी। पण याडीर चारी बाडीती जर ये छो बेटा आणि दी बेटी जर बेसग्या कतो से छेंडीर माई ढक जाव। ढक जाव र। याडीरे छत्र छायार माई से जसो काही कुकडी एखादी पिलपिलान सेन पकोडार माई गोकलच। हा। वशा प्रकारे रे छो बेटा आणि दी बेटीन पकोडार माई गोकताणी याडी आजताणी जपाड मेलती, रकाड मेलती। हव रे हव। पण याडी अब छेनी र। री कोनी री। कोनी। याडी अनंतेर माई विलीन हेगी, अनंतेर माई विलीन। वेगी। करण भजन कछ मामा। हा, हा। कैलासोम देव काई ले जायच। अरे कैलासोम देव काई ले जायच। अरे मोडी बांधन घाली हात जाय। बोल, बोल, बोल। सोबत रे माई भिया काई ले जाय। अरे आतो बोलो, आतो बोलो, जाय दीवाने। अरे मोडी बांधन घाली हात जाय। बोल, बोल। सोबत रे माई भिया काई ले जाय। बोले, बोले, बोल। अन यादो बोलो, यादो वागो आए दीवाने। क्या लेकर आया था जगत में बंदे, क्या लेकर जाएगा? बोल, बोला। मुट्ठी बांध कर आया रे, हाथ पसारे जाएगा। मुट्ठी बांधताणी यायचा। हवनी। आणि हात पसारताणी जायवाळ छा। जावाळ, जावाळ। छ कोनी काई? हव रे, हव। काई ले जायवाळ छा? काई ले जातो आहे? सोबतेन? जे जातो आहे। मोठो धन द्रव्य कमाय कुमे से जागेर जागेर ऊपर रे जायवाळो छ। हव रे, हव। कारण साधू संत के लागे मायबाप हो। हा, हा। करा रे बाबांनो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका। वा रे वा। ओ भगवंतेर नामेर साधन करला। करलो, करलो। आणि भगवंतेर नामेर साधनेती तम हम संसार सागरे माईती तरन चले जावा, तरन। एर माईती परले काटेन जर जायेर विय। वा, वा, वा। तो भगवंतेरे साधने शिवाय तमनेन हमनेन जातो आयवाळो छेनी, जातो आयवाळो छेनी। करण भजन कछ। हा, हा। कैलासोम देव काई ले जायचा। परोपकारी वृत्ती जगाई छे। हव रे हव। देह चंदळेर नाई झिजाई छे। झिजाव, झिजाव। साधु संत ईच काम करन चले गे। चले गे, चले गे रे। चंदळेर नाई देह झिजागे। झिजागे। हमारो रामराव बापू। झिजान चले गो रे। 82 वर्ष ये समाजे सारू देह झिजान चले गो। चले गो, चले गो। ए गोर समाजे सारू। हवनी। देह झिजान चले गो। चले गो। तांडो तांड फरन चले गो। सेन के गो। तांडो तांड फेरी घालन चले गो। चले गो रे, चले गो। सेन शुभ संदेश देन चले गो मामा। हा। ए भियाव गोरमाटियो। देखो कलागो। आचो रो। आचो रो। प्रेमेती रो। एक विचारेती रो। छ कोनी काई? आचो बोलो। व्यसनेर वाट जाव मत। आचो खावो। आचो पियो। आचो पियो। आचो पियो करन के गो। पाणी बिसलेरी पियो। छ कोनी काई? दुसरो काई केन जाणो। अन? हा। जे साधु संतेर वात मानगे। मानगे, मानगे। जाणजो, छाणजो, पछच वात मानजो। वरे वा। ए भिया। हवनी। ओर भलाई वेगी रे। वेगी, वेगी। छ कोनी काई? हवनी। जको साधु संतेर वात मानगे। मानगे। ओर कल्याण वेगो। वेगो, वेगो। जगाच्या कल्याणी देह कष्टविती। हा। कारणी लाविती परोपकारी। हवनी। ए जगेर कल्याणे सारू देह स्वतःरो कष्ट ताणीन झिजान। झिजान चले गो रामराव बाबा। हवरी हव। सारी दुनियान संदेश देन चले गो, संदेश देन। चले गो। करताणीन। हा। तम हम काई ले जायवाळ कोनी। जे कोनी बापूर कीर्ती। पण मरावे परी कीर्ती रूपी वरावे। हा। तम हम चले जायवाळ छा। रामराव बापूर कीर्ती। रामराव बापूर कीर्ती। सारी जगेम फरती। सेवा भायार कीर्ती। सेवा भायार कीर्ती। सारी जगेम फरती। सामकायाडीर कीर्ती मामा। सारी जगेम फरती। जेता भायार कीर्ती। वो तो काई जोडच, सारी जगेम फररी जो। अन तमारी हमारी कीर्ती रे। तमारी कीर्ती देखो नी कत फररी जको। कत फररी है? काळ पाटी आजूबाजू, आजूबाजू, आजूबाजू 5 वाजे ताणी फरती। छ कोनी काई? वत्ती ई कीर्ती। 6 वाजेन घर आती। छ कोनी का? बाटी खादी तो खादी, नी तो हानू सो जाती। ए कीर्ती। ये तमारी कीर्ती। ये हमारी कीर्ती। हवर। कुण नाम री ये लार? हवनी, हनी। साधु संत केला की आचे काम जर करन चले गे तो लार नाम उर जावच शिल्लक। हवनी, हवनी, हवनी। सच काम किया जग में हरि का नाम लिया और ना लिया। हा, हा। आचो काम करन चले जावा। जावा, जावा। तो मरताई लार उर जावच, मरताई लार उर। उरेरो। अन मरताई लार जर उरेर भी है। हा, न काम आचो करणू लागे। काम आचे करन जाणू लागे, काम आचे करन जाणू। जाहेरो। जेरे सारू। हा। हम तो माया जाळेर माई लुब्ध वेरे छा। वेरे, वेरे। माया जाळेर माई गुथारे छा। अरे वा। कारण साधु संत जता जतान के लागे तमने न हमने न। केगे, केगे। मत गुथा रे मनी माया जाळी मत। मत गुथा रे मनी माया जाळी। मत गुथा रे मनी माया जाळी मत। गुथा रे मनी माया जाळी। माया जाळी मत। काई केला गो भाऊ? भीमराव रतन राठोड, हा। धडगाव। ए प्रेमी सामती हमार भजनी मंडळीन 51 रुपया छो दिनेश खातेती सेवाभाया सामकी आणि जेताभाया रकाड बनेन सकेती। हवनी, हव। कारण साधू संत केलागे, नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रासवया। हा। काळाची आवडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप। कोई छडाय नी र। सोडविना बंधू पाठची बहीण। अरे वा। सोडविना बंधू पाठची बहीण, शेजेची कामिना दूर राही। हा, हा, हा। नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रासवया। ए सज्जना। हा। तन छडायवाळो कोई छेनी। कोण छडायवाळो? तन काळेर उडी पडेवाळ छ। पड जाव। काळेर जबडार माई तू चबा जायवाळो छी, काळेर जबडार माई तू पकडा गोची। पकडा जायवाळो छी। हवनी। तन वत कोण छडायवाळो छ? बाप याडी कोई छडायवाळ छेनी। छेनी, छेनी र। भाई भेन पुटे पग देन आयो कोई छडायवाळ छेनी। छेनी। सोडविना राजा देशेचा चौधरी। हा, हा। सोडविना राजा देशेचा चौधरी, आणिक सोयरी भली भली। हा। नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रासवया। तुका म्हणे तुज सोडवीन कोण, तुका म्हणे तुज सोडवीन कोण, एका चक्रपाणी वाचोनिया। नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रासवया। तन मन छडायवाळो पवित्र परमात्मा शिवाय कोई छेनी। छेनी, छेनी। ए सज्जना, हा। काळेर उंगडी एक दन पड जायवाळ छ, पडेवाळ छ। बाप छडायवाळ छेनी। काळ वाट देखन। भाई बंद कोई छडायवाळ छेनी। छेनी रे, राजा, छेनी। देशेरो चौधरी कोई छडायवाळ छेनी। छेनी रे, छेनी, छेनी। कारण, हवा। पवित्र परमात्मा शिवाय तमने हमने कोई छडायवाळ छेनी। हवरी, हवा। एका चक्रपाणी वाचोनी। हा। कोई छडायवाळ छेनी सज्जन हो। छेनी, छेनी। तो ओन शरण जावा, ओन शरण। जय। ए भजने सांभळताणी। हा। लिंबालाला राठोड। वा, वा, वा। एने सामती 21 रुपया आवछ, धन्यवाद। शाबास। ओने साथोसाथ सुरेश प्रदीप पवार। एने सामती 21 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। वा। ओने साथोसाथ सुभाष जाधव, डिगोळ तांडा। हा। एने सामती 31 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। धोंडीबा उपास काई? धोंडीबा रूपा पवार औसा, एने सामती 21 रुपया आवछ। ओने साथोसाथ परसराम रामचंद्र जाधव, एने सामती 101 रुपया आवछ। धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ व्यंकट प्रभु आडे, एने सामती 51 रुपया आवछ। धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ धोंडीराम फुलचंद राठोड, एने सामती 51 रुपया आवछ। धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ व्यंकट प्रभु आडे, एने सामती 51 रुपया आवछ। धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ परसराम भाऊराव राठोड, एने सामती 101 रुपया आवछ। धन्यवाद, धन्यवाद। वाह। ओने साथोसाथ बाबू भीमराव राठोड, एने सामती 51 रुपया आवछ। धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ सुभाष भीमराव राठोड, एने सामती 51 रुपया आवछ। धन्यवाद। ओने साथोसाथ उत्तम भाऊराव राठोड, हरंगुळ तांडा, एने सामती 21 रुपया आवछ। धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ विठ्ठल रामचंद्र जाधव, ए याडीरो बेटा, हा। एने सामती 51 रुपया आवछ। वा, वा। ए से दिने से खातेती सेवाभाया सामकी याडी, जेताभाया रकाड वनेन सकेती। हवनी। कारण केर छ। हा। संयोजक भिया तो कोई दकारे कोनी। आपणे मने बद्ध करावची। छ कोनी काई? हवर। आता कार्यक्रमे सारू हमारो उपस्थित। हवनी। हमारो सेवाभायारो प्रेमी विजय महाराज। हव। कोडग्याळ तांडा। ए सुद्धा या ठिकाणी रूपर उपस्थित छ। छेनी, छेनी। वनेरे सुसरावे वाणी माईती। आपणे सांभळे। आपणे सुद्धा आचे विचार सांभळेन मळेवाळ छ। मळेवाळ। मज पामराशी काय थोरपण पायीचे वान पायी बरी। हवरे। बडे प्रेमेती। हा। याडीर आवडा मोठा आवळ गोवळ। घणो मोठो। ए ठिकाणी रूपर उपस्थित वेगे छ। वेगे, वेगे र। आणि दुरे दुरेती हमार कविजन ए ठिकाणी रूपर आमेले छ। हव। सज्जन हो, वनेर सुद्धा खूप सुंदर असो कार्यक्रम वेवाळो छ। वेवाळो छ नी। कारण केर छ। हा, हा। ए सज्जन हो। हा। तमनेन हमनेन काळेर उडी माईती कोई छडायवाळ छेनी। छेनी, छेनी र। तमनेन हमनेन छडायवाळ पवित्र परमात्मा शिवाय कोई छेनी रे। छेनी। कारण हव। एर माईती तमनेन हमनेन जर छुटेर विय। हा। तो भगवंतेशी एकरूप वे जावा। वे जावा। आणि भगवंतेन लीन वे जावा। वे जावा। ओरे चरणेर माई नतमस्तक वे जावा। हवर। आणि आपण गाडी परले काटेन ले जावा, परले काटेन। ले जाई। हा। सेवाभाया। अरे, अरे, सेवाभाया। सोबते माई आदि माया। सोबते माई आदि माया। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।